राम राम सा। तो आज आपने जेठ मास की निर्जला ग्यारस की कहानी सुणाऊं, बड़े प्रेम हूं सुणता रहियो। और सबऊं व्रत अपरे हिंदू धर्म में एकादशी को व्रत सबऊं बड़ो होया करे। तो बायां, बहनों, आप भाई कुण भी राख सके, एकादशी को व्रत राखे, जिना कीकर राखणो चाहिए। कई कई बायां बहनों मतलब दिन में चाय पानी नाश्तो भी करिया करे भाई, भोजन नी करे पण हागार करिया करे। और कई कई बायां बहनों निर्जला ग्यारस, निर्जला, बिना जल की, बिना भोजन, मतलब हागार कीं नी करिया करे। मुंडे के मां पानी नी घाले, पानी अलावा पछे के चीज होया करे। निर्जला ग्यारस करे नी, तो वो अकई धर्म घणो होया करे। कुण ग्यारस करी है और किने फल मिलियो है, तो मैं आपने कहानी सुणाऊं। बड़े प्रेम कहानी सुणता रहियो और ज्ञान री कहानी है। और आप नया मेहमान म्हारे चैनल माथे पधारिया हो, तो आपरो घणो घणो स्वागत है। चैनल ने सब्सक्राइबर करिया, घंटी वालो बटन दबाया, वीडियो ने आगे शेयर करिया। और म्हारी कहानियां आपने केड़ी लागे, लाइक, शेयर, कमेंट कर मने जरूर बताजो सा हो। तो एक गांव गे मो एक राजा हा, राजा हा तो वो राजा साहब के दो कंवरियों ही, दो कंवरियों ही जकी मोटूड़ा बाईसा हा, जका मतलब बात, बतोलियो, धर्म, पुन सब कुछ करता। और ग्यारस तो बे बिना जल की निर्जला करता हा। मतलब बे कदी ग्यारस के दिन जल पानी कीं नी, भोजन मुंडे में नाश्ता, फल फ्रूट कीं नी घालता, निर्जला करता। तो निर्जला ग्यारस करता जना बहुत धर्म होया करे। तो कई है के राजा साहब के किन्यावों धीरे धीरे मोटी होगी। तो राजा साहब की धीरे धीरे किन्यावों मोटी हुई। राजा साहब होच्यो, भाई अब मोटूड़ी किन्या को शादी करनी। तो वा उन्होंने राजा का कंवर ढूंढिया, भाईसणा में रिश्तो होदियो, जना एक अच्छा कंवर हा, मतलब बढ़िया घरोणे का, वो घरोणे का हाथे मोटूड़ा बाईसा के हगाई कर दी। हमें मोटूड़ा बाईसा के हगाई कर दी तो छोटकिया बाई ना तो कदी बात के, ना कदी बतोलियो के, ना कोई बात के तो हुंकारो दे। देखो सा, कई है नी बात के जके ने धर्म, हुंकारो दे बीने अकई हलो धर्म, हुणे बीने धर्म। मतलब आ थोड़ी है कि हेंग बातों के, कई बात के तो कई हुंकारो दे, कई हुणे तो कई आगे शेयर करे, तो भी धर्म होया करे। तो जिना छोटूड़ा बाईसा तो आपके व्रत बतोलियो कीं करता कोनी एकादशी को, तो वा छोटूड़ा बाईसा को तो रिश्तो ढूक्यो कोनी, और मोटूड़ा बाईसा को अच्छे घरोणा में रिश्तो ढूक गयो। अच्छे घरोणा में रिश्तो ढूक्यो, तो बाईसा विचार करियो और बढ़िया हगायों करने आया और अच्छी अच्छी पोशाकों लाया, अच्छा अच्छा मतलब गहणो गोंटो बढ़िया आपके बाई के धूमधाम रिश्तो कर दियो। रिश्तो करियो और छोटकी बाई के मन में विचार करियो, रे जीवड़ा, ओ कंवर बहुत अच्छो है और घराणो भी अच्छो है। अगर ई लड़के के हाथे म्हारी शादी हो जावती तो केड़ी रेवती। देखो सा, बेमाता लेख लिख दे नी, बोने कोई टालण आलो नी है। तो जिना बाईसा के नैनकियों के मन में पाप वापर गयो। नैनकियों बाईसा के मन में पाप वापर गयो। तो यो होच्यो के भाई, ई मोटूड़ी बाई ने यो करो, कीकरी छल कपट कर खत्म कर दो। तो बी कंवर हाथे म्हारी शादी हुजी। तो बाई यूं कर परार बाईसा मन में ओ विचार करियो, कण? छोटकी बाई। तो वा दूजोड़े दिन गी, बढ़िया दो मोतीचूर का लाडू लेर आई, लाडू ला मो जहर मिला दियो। जहर मिलान के बाई, के जीजी क्या कल थारो रिश्तो होयो है, मने मन में बहुत खुशी है और मैं आपने लाडू जिमाऊं। तो बेन के बढ़िया बाई लाडू जिमा दे, मैं तो जीम लेऊं। तो बाईसा के के करूड़ो, लाडू मोतीचूर के मो जहर मिलाउड़ो। तो बा मोटोड़ी बेन के एक लाडू थू खा, एक लाडू मैं खाऊं। बा के नहीं, मैं तो दो ही लाडू थारे वास्ते लेर आई हूँ। तू म्हारी बड़ी बेन है, एन एक लाडू रो तो के जिमावे, दोनों लाडू जीमणा पड़ी। तो बा मोटोड़ी बेन के मन में पाप हो कोनी, बोंगे तो एकादशी को व्रत करता, एकादशी माता हाथे हा, तो बो तो आपके ले एकादशी माता को नाम और दोनों लाडू अरोग लिया। बे तो आपके बाईसा दोनों लाडू जीम लिया, बोंगे तो कोनी, बाल ही बांको होयो नी, क्योंकि ग्यारस माता हाथे हा। बा थोड़ी जेज ऊंची चढ़े र नीची उतरे र, यूं झाके र गला काढ़े र, के बाई सा हमें ही बीमार हुए, हमें ही बेहोश हुए, हमें ही तकलीफ हुए। पण बा तो भगवान जाणे, बा तो इग्यारस माता को नाम ले और लाडू जीम गया। तो बण होच्यो रे बेटी लाडू में जहर असर कम करियो, तो हमें करां तो करां के। तो दूजोड़े दिन दोनों ही बहनों कुएं माथे पाणी लावण ने गी। तो पाणी लावण ने गी, मोटोड़ी ने कहे छोटोड़ी के बाई मने तो कुएं में पाणी हींचूं जिना डर लागे और थू हींच, क्यों छळ करणो। तो मोटोड़ी बहन जाण्यो बाई छोटी है, छोटोड़ी को मन थोड़ो मोटोड़ी ज्यादा ही राख्या करे। तो के ले हूँ हींचूं। मोटोड़ी बहन ज्यों ही पाणी हींचण ढूकी, तो बण छोटकी बहन धक्को दे दियो। धक्को दियो अन बण तो बा हाथ में रस्सी छूटी, पड़ण ढूकी जिण करियो, हे ग्यारस माता। तो बस ग्यारस माता हाथ दियो जो बा तो कुएं में पाछी बारे आयगी। बारे आयगी तो भी बण होच्यो रे, आ तो बारे आयगी, तो हमें कीकर मरे, आ तो मरे ही कोन। तो बा बण विचार करिया, दो तीन धोखा भळे करिया, करते करते बा तो नी मरे। जित्ते भी मोटोड़ी बहन ने शक हो गयो, मतलब बीने थोड़ो थोड़ो यूं चेतो होयो है, भाई आ म्हारे मों धोखो कर रही है, पण म्हारे बा होचे, म्हारे ग्यारस माता हाथे है, जित्ते म्हारो बाल ही बांको नी कर सके। पण छोटकी बहन के मन में पाप वापर गयो। तो एक दिन बैठी बैठी बा मोटोड़ी बहन आप पिताजी ने कहे, के राजा साहब, के हाँ। तो के हो सके कोई टेम जी अगर म्हारी सांसा निकल जिए, मैं खत्म हो जूं, तो म्हारी भाई शरीर है नी, ओ जलावणो नी है। तो के क्यों बेटा? तो के नहीं, म्हारी बॉडी ले जा परी और आपां जूना घर है मकान है, महलां में ऊंची रख दिया के। जित्ते राजा कहे, गेली, के बातां करे तू? आपां तो काल हार तो हगाई करी है, हमें महीने खंड तारो ब्याव ठाबूं, अर थू बेटा एड़ी एड़ी बातां करे। तो पाछी बाईसा बोलिया के नी नी पिताजी, मैं म्हारे मन री बात कहूँ हो, मतलब मैं पिताजी ने कहूँ नी तो किने कहूँ? भाई कोई कदे भी कीं हुजिए नी, तो भी म्हारे माँ बाप ने नी कहूँ तो के ठा पड़े। देखो सा, कोई एड़ी बात हुजिए, माँ बाप ने कहणी पड़े। अगर आपां माँ बाप हूँ हारे जतरो आगा हो, तो घर के धणी ने जरूर कहणो चाहिए। थोड़ो घणो कोई दुख हुए नी, तो दुख माइतों ने, धणी ने, भाइयों ने कहणे दुख बंटिया करे। दुख मों मारणे तो होड़ा हल्ला पाक्या करे, पण एड़ी कदी नी करणी। टाळे भगवान की हुए ही नी, पण अगर हुए नी, तो बात करियो ही खासो बफारो निकल जी। तो वा यूं करन बाईसा आ बात करी और पिताजी के, गेली एड़ी एड़ी बातों करती के, देखो बाप को धर्म हो के भाई बेटी एड़ी की बात करे। पण पाछी बाई बात रलतला दी के नी नी पिताजी, मैं तो यूं ही करूं, क्योंकि मोटोड़ी बाई ने छोटोड़ी बहन माथे शक हो कि आ मने मारण ने लागोड़ी है। देखो सा, कलजुग री छाया पड़े नी, जिना सब कुछ होया करे। पहला की टेम ही यूं होता के नी, जीव जीव रा हाणु होया करे। मोटोड़ा बाईसा मोटोड़ा बाईसा की लारे, खाली एक भी राजा के कंवर खातर के भाई इंग हाथे शादी म्हारी करणी। तो वा यूं कर परार। तो वा पिताजी ने बाईसा बात करन रिया। पछे कई एक दिन छोटकी बहन बैठी बैठी मोटोड़ी बहन ने पूछे के किकर पूछे, धीरे धीरे पोटा पुसलान पूछे के जीजी, के हाँ। तो के थे इतनी बातों केवो, कहानी कथा केवो, एकादशी को व्रत करो हो, मतलब थे मर तो नी सको। बा के नहीं है गेली, मैं क्यों मरूं, म्हारे तो एकादशी माता हाथे है के। तो भी जे कदे कीं हुजी तो किकर को मरो, थारो हा किकर को निकले नी के। बा छोटूड़ी बहन मोटूड़ी ने पूछे, मतलब पिताजी ने बण कह दियो, बिंग पछे बा छोटकी बहन पूछे। तो मोटूड़ी बहन कह्यो, म्हारो जीव ऊंचो झरोखों के मो एक पालतू तोतो बैठो है, तोते के गले के मो है नवसर हार। अगर वो नवसर हार कोई गले में काढ़ ले तो म्हारी सांसा छूट जे, और नहीं तो मैं हरगज ही मरूं नी, चाहे धरती का धर डिग जे तो ही। म्हारे एकादशी माता हाथे। तो वा यूं कर परार बण तो वा तो ठीक करियो, बता दी। अगर जे तोते के गले में नवसर हार काढ़ ले तो मैं खत्म हो जाऊं, अगर नवसर हार नी निकले तो मैं खत्म हूं नी, म्हारो तोतो की नहीं लादे ही नी। वा छोटकी बहन तो आपके कोशिश जारी कर दी। जिते ने उन्हों पिताजी शादी ठोम दी मोटूड़ी बहन की। तो उन्हों शादी ठोंबी, छोटकी बहन ने शादी किने हकरी लागे। बिंगे तो बीने खत्म करनी, बा उने फिरे, उने फिरे, उने फिरे, उने फिरे, अड़ा पोंपड़ा करे। ऊंची चढ़े नीची उतरे, झरोखा में झांके, उने झांके, उने झांके। हमें वो पाळलू तोतो लादे कित। अगर तोतो लादे तो गळे में हार काढ़ लूं तो आ खत्म हो जी। तो बा यूं करते करते राजा के कंवरी को ब्याव ठोम दियो और सोम रा भाई आज ही रात के मो शादी है, निर्जला ग्यारस माथे शादी ठोंबुड़ी ही। और आज भी पहला बूढ़ियो ही निर्जला ग्यारस माथे ब्याव करता हा और अजे भी दुनिया अणपूछ्या हवा आखा तीज का होया, निर्जला ग्यारस का होया, मतलब करिया करे। तो निर्जला ग्यारस को दिन हो और मोटोड़ा बाईसा के बिना जळ की निर्जला ग्यारस राखुड़ी ही और उने शादी जोन आयगी और बींद राजा तोरण आगे आ गया, सखियो मंगळ गावे और ए 51 थाळ, मतलब बड़ी बोना धूमधाम और छोटकी बेन चक्कर ठोके, भाई कना बो मने तोतो मिले न कना बिंगे गळे में नवसर हार काढूं, कना म्हारी बेन खत्म होवे, कना मैं कंवर सा हाथे फेरो खाऊं परणीजूं। जोन तो आयगी हंबेड़ो माथे, हमें करे तो करे के। जिते ने सत्ता जोग हुई, तोतो ऊपर झरोके में बैठो बीने लादगो। तोतो छिपुड़ो बैठो हो, बण झप देणी जार पकड़ियो, पकड़ते ही गळे के मो नवसर हार हो, हार काढ़ लियो, हार काढ़ परो और साइड में रख दियो। हार साइड में रखियो और देखियो मोटोड़ा बाई तो मुरझित, मतलब बेहोश हो गया। बेहोश हो गया तो बण छोटकी बेन कह्यो रे, मो कणे मिनको हेंगो ही कह्यो बाईसा ने, भाई फटाफट तैयार करो, हंबेड़ा ले लिया, फेरा खणावणा है। तो बाईसा तो खणावे के, बे तो मुरझित हो गया। उन्होंने वेदी बुलाया, वेदियो इलाज की लागो नी। तो छोटकी बाई के करियो, बे बरी बोना मोटुड़ियाला हा जका फटाफट पैर और सज धज और तैयार हो परी बैठ गई। तैयार होर बैठ गई तो राजा साहब आया मो, क्योंकि हड़दंग मच गयो के मोटोड़ा कंवरी के कई हो गयो। तो राजा साहब आया के काल बा के ही के हो सके मारो जे एड़ो जे काम तो भाई मारे शरीर है जको ले जार जूने महलों के मो रख दे बॉडी। तो बुने हेलो करियो दो चार जणों ने और ले जा परी बुने जूने महल में बाईसा ने पढ़ा दिया। और छोटकी बाई ने कहे, बाई ओ के करियो? बा कहे, पिताजी हाको मती करो, मैं तो थारी एक लाज राखण वास्ते ए कपड़ा पहरिया हूँ, कंवर सा ने ठा नी पड़ेला। के भाई मोटूड़ी बाई सा एक छोटूड़ी बाई है, मैं तो एक थारी लाज राखण वास्ते और नाक राखण वास्ते ई कंवर सा के लारे परणीजूं हूँ। मतलब दुनिया इयो नी कह सके राजा के कंवर की जोन गीर फलाणे जगह भाईसणो भी तो कंवारी पाछी आई है, भूंडो लागी, बेइज्जती होई। तो राजा साहब ही होचियो के भाई बात तो हाची है, तो यो करो चलो मोटोड़ी बाई की तबीयत ठीक नी है, तो देखो भगवान करी जो होई, छोटकी ने मोटोड़ी के जगह परणा दो। राजा साहब ही मान लियो, क्यों देखो जकटे मिनख यूं की हुजे नी करे। तो वा बी बाई के तो छळ करणो हो सब कुछ। वा बी बाई ने लाया, परणाई, हथलेवो जोड़ायो, हथलेवो जोड़ायो, अन राजा को कंवर हो जो बहुत चालाक आदमी हो। राजा के कंवर हाथ पकड़ते ही न्यू विचार करियो के भाई मोटोड़ी कंवरी है नी, बात में फर्क है, बात में फर्क है, पण है तो के करे, परणीजणो तो पड़ी हमें, बात कोई हथलेवो झिल गयो, हथलेवो तो छूटे नी। तो वा फटाफट फेरा खणा दिया और राजा के कंवर कह्यो, भाई जोन घरे लो, फुर्ती करो, हीखो दो, मारे पगों कीड़ियो चढ़े। राजा के कंवर टिकीजे नी, इतनी रीस आई। राजा का कंवर आर डेरे में आपके पिताजी ने कह्यो, पिताजी, अपर हाथे धोखो हो गयो। राजा साहब बोलिया लड़के के पिताजी के नहीं, आ कोई बात होवे के 100 टक्का लड़की छोटकी परणाई अपने। तो के नहीं, आ कोई बात होवे, अपर मोटोड़ी बाईसा के रिश्तो करुड़ो हो, मोटोड़ा बाईसा है, छोटोड़ा थोड़ी है। के नहीं, 100 बातों की बात एक है। और बाईसा छोटकिया परणाया है, जके में कोई फर्क नहीं है। मोटोड़ा बाईसा बोले तो मुंडे में फूल खिले और हंसे तो मोती बरसे। और बाईसा पक्का छोटिया परणाया है, मोटोड़ा है नी, बिसवा बीसी। तो वा राजा भी भाईसणों में बोलिया नी कंवर सा, और कंवर सा के पिताजी बोलिया नी के चलो भाई हम होई जो होई, चुपचाप जोन रवान हो गई, पाछा घरे गया आपरा। और घरे गया, घरे जार कंवर सा बतलाया, बतलाया तो बाईसा तो बे वैसे ही छोटकिया ही हा। और बीने पूछ्यो के भाई आ बात, तो के मारे बेन मोटोड़ी के तबीयत गड़बड़ होगी और अचानक वा तो बेहोश होगी और मैं होच्यो म्हारे पिताजी की भाई बेइज्जती होई, जान कंवारी जाई, और थारे पिताजी को भूंडो लागी, म्हारे पिताजी को भूंडो लागी। मोटोड़ी बहन तो बेइज्जत ही, और मैं पिताजी मने कह्यो थने परणा दूं, म्हारे थारे हाथे शादी कर दी। राजा के कंवर कह्यो, चलो कोई बात नी, धोखो तो हो गयो, पण हमें ई बात को सारांश काढ़नो पड़े। और बा पक्की बात मरण आली है नी, क्योंकि बिंगे तो ग्यारस माता हाथे है, बी कंवर सा ने ठा पड़तो हो, क्यों आता जाता मिलता जुलता हा, आज कोनी पहला भी मिलता जुलता हा। तो वा राजा के कंवर बीने, कंवरी ने बतलाई नी, आपकी लुगाई ने बतलाई नी। परणान घरे गया, बदा बदू कर परा र आपके वो घोड़ो ले और बठूं आपकी लुगाई ने कह्यो, मैं तो म्हारे ड्यूटी है, नौकरी है और नौकरी माथे जाऊं। म्हारे 15-20 दिन रात की ड्यूटी है और 15-20 दिनों दिन में ड्यूटी आई। मैं नौकरी तो जाणो पड़ी, तो कह्यो नौकरी तो जाणो पड़ी। चलो कोई बात नी। बे आपके बाईसा तो महलां में पहुंच गया और राजा को कंवर पतो लगावण वास्ते बांगो एक इत्तो सुंदर, इत्तो हमजणो, इत्तो एक पागी घोड़ो हो। राजा को कंवर बो घोड़ो ले और पाछो हारे के मो दिन गा जे तो कोई देख ले, रात गा जे बी बात को सुराग काढ़ण वास्ते। मतलब ई बाईसा को के होयो, के नी होयो, बात चुप कीकर होई, मेरी हगाई मोटोड़ी बाईसा हुई। तो वा यूं करन वो राजा को कंवर आपको बढ़िया घोड़ो लियोड़ो और रात का घूमण वास्ते निकलियो। हारे नगरी के मो घूमे। बीने बात को सुराग लेणो। करते करते आपके होरे के जूना जूना महल हा, झरोखा हा, ऊंचा ऊंचा पहला बंगला होता हा, राजा साहब के कोट होता हा। तो बा चौकीदार ऊबा आगे, चौकीदार ऊबा आगे न के, ए भाई कुण है, उरिया मती आई ना। तो बण के, रुक भाई, थे कुण हो? मैं तो ई राजा के पावणो हूँ। बोने पूछ्यो, थे कुण हो? तो के, मैं तो राजा साहब के चौकीदार हूँ। अच्छा, चौकीदार हो? के हाँ। तो के भाई, अठे चौकीदार, ए महल तो पुराणा है, दुडुड़ा है, और चौकीदारी कोंगी करो? तो के राजा की कंवरी है, राजा की कंवरी है जकी मतलब बेहोश है, मुरझित है, और ई महल के मो पड़ोड़ी है, इण वास्ते मैं चौकीदारी करो हूँ। तो पाछो राजा के कंवर बी चौकीदार ने कह्यो के तू चुपचाप रह जिया और मांगे जिता तने दाम दे देऊं, और तू मतलब महलों को दरवाजो खोल दे और भेद दे दे, कोई ने चिड़िये रे जाए नी ठा नी पड़ण देवणो, और मांगे जको थने रुपया टका मोरों सब कुछ दे देऊं, और मने बी बाईसा हूं मिलण दे। कुण के? भाई राजा को कंवर के आपकी मोटोड़ी पहल की हगाई करोड़की लुगाई हूं। तो वा बांगे तो मजूरी हूं मतलब हो, चौकीदार आप दरवाजो खोल दियो, बढ़िया बीने तो मोरों हूं आपके गोठड़ करा दियो, बिंगे चाहिए के चौकीदार के तो दो पया मजूरी मतलब हो। और हमें बो राजा को कंवर धम धम करतो महलों चढ़ियो, तो महलों चढ़ियो तो बा बाईसा रात का तो यो होश में आवे और दिन का पाछी मुरझित हो जी। तो बा महलों में बैठी, मतलब बो बिंगी एड़ी सासा, जको ना तो बा मरिये में, ना बा जिंदे में। तो वा बण जार पूछ्यो, भाई थू? तो के हूँ तो राजा की कंवरी हूँ मोटोड़ी। थे? तो के मैं राजा साहब के रिश्तो करियो जको थारो पति देव हूँ। और थारे के होयो के नी होयो, बो आपरी मन री बात करी। तो बण बेन मोटोड़ी ही जकी सब बताई आपके पति देव ने, के पति देव, आप मने परणीजण ने आया, ए सब कारनामा मारी छोटकी बेन रा करियोड़ा है। छोटकी बेन मने मारण वास्ते घणी कोशिश करी, पण मारे एकादशी को व्रत करती ही, एकादशी माता हाथे ही, मारो वाल ही बांको होयो नी, पण मैं भेद दे दिया। मारो पालतू तोतो हो, तोते के गले में नवसर हार है, अगर वो नवसर हार बिंगे कने है, वो नवसर हार लार पाछो मने पहरा दो, तो मारो एकदम शरीर है जड़ हो जी, और नहीं तो मैं ना तो मरिए में ना जिए में। पतिदेव के, अच्छा, आ बात है? के राजा के कंवर बोले के हाँ, आ बात है। चलो कोई बात नी। राजा के पतो आपणे लाग गयो, बी हूँ आपणे भाषण ही नी करणो और भगवान करी ग्यारस माता भली। तो वा आपके राजा का कंवर धीरे धीरे दिन तो आपके बुन बितावे और रात का भी रानी कने जे बतल करे, बार बतल करते करते 4-5 महीना, 6 महीना बीत गया। धीरे धीरे जिते वा रात में तो बा रानी यूं ठीक रे और दिन में बा पाछी मुरझित हुजिए, क्योंकि बिंगो तो हार हो जको पालतू तोते कने, मतलब बी नवसर हार के मोई हा ही सांसा ही। तो वा यूं कर परा'र जिते वा बी राणी के तो मोटोड़ी के कंवर जलम गयो, कंवर जलम गयो, 12 महीना दो बर हूँ कंवर जलम गयो, कंवर जलमियो जिना धीरे धीरे अबे तो होंबे कुण, क्योंकि बा तो दिन में मुरझित रहे, रात का बो पिताजी होंबे, पिताजी छोने छोने आवे, हमें करे तो करे की। तो बण के हमें अठे कुण होंबे कोनी, यूं करो मारे कंवर इतो फूटरो सुंदर लाडू हुजियो है और मारी बेन के घरे छोड़ दो और 4-5 बर हारे निकल जी, बिंगे पालन पोषण पति देव सब कुछ बिंगे पहुंचावता और बिंगी मेलों के मो सेवा करता और बो आपको बच्चो हो जो आपकी बेन के घरे पहुंचा दियो, बेन बढ़िया पाल पोस बी बच्चे ने आपके भतीजे ने मोटो कर दियो। और बी छोटकी ने बतलावणी करणी कोई बिने मुंडे ही नी बोले, क्योंकि धोखा करे जके कुण बोले। तो वा यूं कर परा'र 4-5 साल को बच्चो मोटो होयो, जिना हमें धीरे धीरे पिताजी कह्यो, हमें हीदो तो हूँ जा'न कूँ, हार दे तो बा दे नी, और की हमें बोले बिनो तो कुण दे। तो वा एक दिन बो आपके छोटकी राजा को कंवर हो, आपके बेटे ने लेन आपके घरे आया। घरे आया अन बा तो पहल की छोटूड़ी ही पन्नीउड़ की राणी। बा कहे, राजा साहब, कंवर साहब, ओ के लड़को किंगो है? तो कहे, ओ तो मारी बेन रो है, मारो भाणियो है के। अच्छा, भाणियो है के? हाँ। तो के तू पाछो, बण पति कह्यो, भाई बढ़िया ख्याल राखेला, भोजन करावेला, झुलावेला, झपटावेला, मैं मारी ड्यूटी माथे जूं और भाणिये की निग थने राखणी है, बड़े प्रेम हूँ राखे तो मैं थारी राखूंला। तो बा होच्यो हो सके, ई भाणी मने राखणे, मारो पति देव माऊं बोलण ढूक जिए। 2-4 दिन बी बच्चे ने बिंगे कन्ने राख्यो, कन्ने राख्यो तो एक दिन बण पिताजी पाछो बच्चे ने सिखायो के तू यूं कर, थारे मोमी सा के गले के ओ नवसर हार पेरुड़ो है, एक दिन हठ कर ले के मोमी सा ओ हार मैं लेऊं। तो बच्चे ने हमें टाबर ने हिकाओ जना टाबर तो हिकाए लागी। तो वा वो बच्चो बैठो, एक दिन बैठो बैठो अचानक के मोमी सा, ओ थारे गले में हार है, ओ हार तो मैं लेऊं। मोमी सा होच्यो रे गजब हुजी, ओ हार ले ले जिना तो भाई, बा बेन जीवती हुजी। तो बा यूं कर परो'र मोमी सा एकर तो बे नटगा के नहीं भाई, पण बाल हठ है, बो रोवण ढूक्यो, जिद करण ढूक्यो। तो बण होच्यो, अगर इने रोवायो, जिद करियो तो मारा पति देव मने घर हूँ निकाल देई और मारा वैसे ही बोले तो है कोनी और कावळो जी। तो बण के चुप रे, चुप रे, रो मती के, मैं थने हार दे देऊं। तो वा यां छोटोड़ी राणी ही जकी बण आपके बी भाणिये ने हार दे दियो। भाणियो कोंगो हो, घणो हगो भाणजो हो और मोटोड़ी बेन को बेटो हो और आ पति देव को कंवर हो, पण बो बणाउड़ो भाणियो। फट देणी बो हार दे दियो। हार दियो और ले जान बण तो आपके पिताजी ने हार पकड़ा दियो। पिताजी ने हार पकड़ायो और पिताजी हार ले परो'र ले जान दे बी मेलों के मो आपकी राणी ने दे दियो। राणी ने दियो, राणी आपके बढ़िया हार गले में पहरियो ने एकदम शरीर ले ग्यारस माता को नाम और एकदम शरीर हो जेड़ो पाछो बढ़िया हो गयो। बढ़िया होयो जिने एकदम आ तो रूप की स्वरूप इंद्र की परी हो ज्यों बा लड़की। इयों कारण धम धम आपके मेलों नीचा उतरिया और मेलों नीचा उतर परा और पाछा घरे गया। किंगे? आपके पिताजी के घरे गया, बी लड़की के पिताजी के। राजा को कंवर परणायो नी, बिंगे हारे गया। हारे जा और आपके होरे ने कह्यो के देखो ससुर जी, ए सब कारनामा थारी छोटकी बेटी का करुड़ा हा। आज बिंगे गले के मो मतलब नवसर हार हो, और नवसर हार हो जना धीरे धीरे मोने आज टेम लागी, पण हार लार पाछो गले में पहरायो, पहरायो जना थारी बेटी आ पाछी जिंदी होगी। और ग्यारस माता को व्रत करती ही, भात भतोलियो करती ही, और निर्जला बिना जल की ग्यारस करती ही, तो आज ग्यारस माता इंगे हाथे है। तो पछे पिताजी बी छोटकी बेटी ने बुलाई और मोटोड़ी बेटी भी बैठी ही, और छोटोड़ी बेटी आई, आई जिने देखी मोटोड़ी बेटी बैठी और बैठी देखियो न के आ पिताजी ने के आ तो जादूगारी है, कोमणगारी है, इता दिन अपंड करे इन, ढपला करे इन, मेलों के मो हूती न, हमें आ तैयार कीकर होगी न, इंगे तो पिताजी ओ कंवर सा हूँ शादी करनी कोई नी। बा देखो एड़ा बहाना बनावे, कुण? छोटकी। बा जाने जी अगर मारो ठा पड़ गयो तो खटिया खड़ी कर दे। पछे पतिदेव और बिंगी मोटोड़ी बहन कह्यो के बाई, थू है जकी मोने ठा है और सब कुछ ए कारनामा थारा ही करुड़े, उने तो मारो ब्याव मंडण आलो हो। पतिदेव आंगणे में आवे हा भींद राजा, और थे मारे तोते के गले में हार काढ़ियो, और हार काढ़ियो जिने मैं मुरझित होगी, मतलब बेहोश होगी, और मैं मारा भेद पहला थने बता दिया, मोटूड़ी बेन कयो, पण के बाया, म्हारे हाथे धोखो मत करना, म्हारे हाथे एकादशी माता को हाथ है और म्हारे कोई बाल ही बांको कर नी सके। पछे पिताजी कयो, बेटी, अगर थारे शादी करनी ही तो थू केव देती के पिताजी, मोटूड़ी बेन ने मत परणाओ, ई कंवर हाथे तो मैं शादी करूं, पण थे ओ धोखो क्यों करियो? पछे बाईसा भी फीका पड़िया, कान पकड़िया और कयो, पिताजी, आइंदे सूं मैं कदी एड़ो किसी के हाथे धोखो नी करूंला। पछे बणी कयो, हे भगवान, मैं भी निर्जला ग्यारस करूंला, बिना अन्न पाणी की, जळ ही मुंडे में घातूं नी, एड़ी मैं भी ग्यारस करूंला और बहुत अच्छो वर मने मिलजो। भगवान भली करिया। तो आ ही एकादशी की कहानी, निर्जला एकादशी की कहानी है। जेठ के महीने ग्यारस के दिन सुणने वाली। और भाइयों बहनों, ग्यारस को व्रत जरूर करिया। हमें ग्यारस आवे ही है और कई पहल की राखी है और कई हमके राखेला। तो पहल की ही तो इदक मासे तेरोड़ी की ही और निर्जला ग्यारस तो हमके हीज है। जरूर आप कहानी सुणज्यो, आगे शेयर करज्यो और निर्जला ग्यारस को व्रत करज्यो, सब बड़ो होया करे। राम राम सा।